भाई टोकलो, हमर घर नया घर बनत हे ना, तेमे काम चलत हे ना जी। फुल काम करत हे यार, अभी से मिस्त्री बन गए हे, ठेकेदार बनने वाला हे कुछ दिन बाद। अरे बाबा! बड़े बड़े गड्ढा, अउ बड़े बड़े गड्ढा में भाई, ये कोन दारू की मैजिक मुंह पड़े हे निपोर। तो संगवारी जय जोहार, आज के व्लॉग में स्वागत हे टोकलो हकरा के। तो टोकलो हकरा लीची छड़िया गे हे, ये देखो। लीची छड़िया के बाद भाई टोकलो, हमर घर नया घर बनत हे ना, तेमे काम चलत हे ना जी। फुल काम करत हे यार, अभी से मिस्त्री बन गए हे, ठेकेदार बनने वाला हे कुछ दिन बाद। अउ का बोलों यार? तो चुप तो टूरा। वो नया घर बनाने वाला हस का? हैं? हैं? नहीं बनात हे? तो बता ना जी, का बनात हे यार? खोनत हे। तो कॉलम गड़ात हे, तीन ठी कॉलम गड़ा हे का जी? के ठी कॉलम गड़ा हे? पत्थर ला निकालत हूँ। पत्थर ला निकालत हे? तो कॉलम गड़ाही कोनो जगह? गड़ाबे जल्दी? तो कैसे छोटे बड़े कॉलम गड़ा हे जी? कैसे छोटे बड़े कॉलम गड़ा हे? जैसे उसने घर बनही? हैं? रटी आनथा? तो घर बनाबे त इहाँ कौन कौन रही? हैं? बता ना। ते घर बनाबे त इहाँ कौन कौन रही? सुखा रही। सुखा जाही? ये हो, लट्ठी है। ये है, इसमें लट्ठी नहीं। इसमें, ये निकाले में है लट्ठी ना। चल ठीक हे, तो घर बनाबे तेमे कौन रही, तेला बता। ये लो कॉलम, यहू लगा जी, तोर कॉलम ला जी। एला? नहीं लगा। तो जय जोहार संगवारी हो, आज के व्लॉग में यार तुम मन के फिर से स्वागत हे। तो यार आज हमर घर भाई का बोलथे नया घर बनने वाला हे यार। वो लगन कॉलम वालम गड्ढा वड्ढा खनाए हे ना रे। तो फुल नया घर बनने वाला हे भाई, फिर से लगथे। इंदिरा आवास धुन काय प्रधानमंत्री काय काय आवास कथे, उसने वाला आहे लगथे। तो चलो तुम्हला गड्ढा मन ला देखात भाई, कुछ दिन बाद तहन घर तो खड़ा हो जाही, तहन ओमे घोड़ा बेच के सूते लागे। तो गड्ढा मन ला देखा। हैं? डंडा लगा हे का टोकलो हकरा डंडा? ये देखा तुमन डंडा, ये देखो। ए संगवारी, नया हमर घर स्टार्ट होने वाला, बनने वाला हे, बड़े बड़े गड्ढा। अउ बड़े बड़े गड्ढा में भाई, ये कोन दारू की मैजिक मुंह पड़े हे निपोर। ये गड्ढा में ऑलरेडी मैजिक मुंह पड़े हे। ये आमा पेड़ खतम। ये राचर, ये जगह रहिस, राचर कुछ दिन पहले ये जगह आगे। ये दे, देख सकथो भाई तुमन, कॉलम गड्ढा खोना आगे हे। अब बस कुछ दिन बाद घर स्टार्ट होने वाला हे हमर कॉलम वाला। इधर छोले छाल लागी अलग बात हे, बाकी कॉलम गड्ढा देख सकथो तुमन। ये दे, अब वो टोकलो हकरा, वो टोकलो हकरा जा का बने हे, मिस्त्री काम का टोकलो हकरा वो दे। पूरा लीची छड़िया गे हे, ठेकेदार बन गे हे। मिस्त्री काम करत हूँ कहा था, अलग बात हे। ठीक हे, तो कॉलम गड्ढा हे फटाफट। यहाँ बहुत सारा हे यार पपीता भाई, ये तो आमा कस पर हे यार। ये पपीता काटना पड़ेगा यार, का बनाना भी जरूरी हे। देख ये दे, यहाँ से कनेक्ट रही लगथे निपोर, ये दे। यहाँ कॉलम गड्ढा हे दऊ। ए दादा, ए भाई फुल गड्ढा हे, गदे वाला हे, मजा आ जाही। तो संगवारी हो, कौन कौन अभी बताओ कहात रहा कि घर बनाने वाला हो या फिर बनात हो, जो इंदिरा आवास आए हुई या तो, जो भी कदे, हाँ, जो भी काय कथे, प्रधानमंत्री कथे, भाभी बतात हे कदे, मोला खुद पता नहीं, भुला जाथों। अब पहले जमाना में का बोलथे, इंदिरा आवास आए नहीं, अभी अब कांदा आवास हो गए प्रधानमंत्री वाला। या आमा पेड़ भाई, अच्छा आमा पेड़ भाई वो तो गायब हो गए कदे हमर। अब आमा कांदा ल खाबो जी हमन, त आमा ल गायब कर दे हन त। अरे टोकलो हकरा अपन मिस्त्री काम में लगे हे जी, ठेकेदार ने बनवाया होगा कहात हे, कैसे लोग? इसको दिखाओ, लट्ठी दिखाओ। ये तुलसी माता। अरे, माँ कुल्हे धर के जात हे गोबर। ऐसी कोकलन गाड़ी का का फेंकत हे रे? वो दे। या, ये कोकलन गाड़ी थी फेंकत भाभी, ये तो काय काय? रेती फेंकत हे कोकलेन वाला। तो संगवारी हो, अभी सुबह सुबह यार सबका खाना पीना बिल्कुल चलत रथे करे। अउ हमर गाँव भाभी का बनात हे एक ठन। अब मैं कहाँ से बनात हे? ये दे, अब भाभी कहाँ ते वीडियो बनात हे, का दे काय? मखना साग अउ तेल, तेल तो रखे ऑलरेडी। ये पपीता साग, तो कोन पपीता खाबे नहीं हे दे। पपीता ले हमर खा जाही। तो कोन कोन संगवारी पपीता खाना हे, का झोला हमा का परे वहाँ दो बरी धुन काय नहीं पोर बासी, ये काय कथे? मुरकू, मुरकू नहीं, बासी भात काय कथे? तो परे हे करे। अरे फटाफट हमा का मखना साग बनात हे करे। अउ मखना साग ला देख के मोर जाए जैसे करे एक कन खाथो मैं हा करे। त मखना साग कोन कोन खाथो जल्दी कमेंट करके बताओ। अउ कोन काकर काकर फेवरेट तहू ल बताओ। भाई मोर तो कम फेवरेट हे करे, काबर कभू काल खाथो, ज्यादा देबे ते गुड बाय गया, छुट्टी नहीं खाओ। ठीक है, त बस भाई आज के लिए बस इतना ही। आज खा पी के मिलथन, बाकी काली वाली मिलबो फिर।